ऐ यार प्यार के रोग भारी होला। नमस्ते प्रणाम, हम आप सबके भाई गीतकार दुर्गेश विदर्दी और आज आप सबके बीच में राइटर दुर्गेश विदर्दी चैनल के माध्यम से फिर एगो गाना लेके आइल बनी। जौन सैड सॉन्ग गाना बावे, आप सब जरूर ये गाना के सुनेम। मुखड़ा आप सबके सुनावत तनी कि ऐ यार प्यार के रोग भारी होला, ऐ यार प्यार के रोग भारी होला। नींद लागे नहीं जेकराई बीमारी होला, नींद लागे नहीं जेकराई बीमारी होला। ऐ यार प्यार के रोग भारी होला, ऐ यार प्यार के रोग भारी होला। अंतरा बा कि घुट घुट के जिंदगी जियल जाला, गम में रोज रोज पियल जाला। हो घुट घुट के जिंदगी जियल जाला, गम में रोज रोज पियल जाला। आ केहू नाही जे कर आभारी होला, आ केहू नाही कर जे आभारी होला। ऐ यार प्यार के रोग भारी होला, ऐ यार प्यार के रोग भारी होला। चलिए आप सबके सुनौनी है मुखड़ा और एगो अंतरा। तो चली फुल गाना खातिर आप सब कॉल कर सकतनी 99 345 29 9 12 पर। और हमार गाना अच्छा लागल होई तो ये गाना के शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, पूरा दबा के शेयर करी अपना ग्रुप में, ताकि जे भी कलाकार हमरा से नइखे जुड़ल इस चैनल के माध्यम से जुड़ो। भोजपुरी में एक लौता एगो चैनल होके कि हाँ दुर्गेश विदर्दी जी के ब्रांड चैनल बा और ब्रांड गाना लिखेनी। तो आप सभी चैनल से जुड़ल रही, आप पूरा सपोर्ट प्यार दुलार हमके देते रही ताकि हमार मियाज गदगद रहो। हाँ, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो हमार बाजी गावे चाहता वो हमसे संपर्क कर सकता। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार, जहाँ के नंबर बा 99 345 29 9 12। ये नंबर पर हुआ सब कॉल कर सकतनी, गाना भी रिकॉर्डिंग करा सकतनी और म्यूजिक बनवावे खातिर भी हमसे संपर्क कर सकतनी 99 345 29 9 12 पर। मैंने रिकॉर्डिंग भी हो जाई, म्यूजिक भी बन जाई और आप सबके गाना भी लिख के मिल जाई। बस 12 वाला नंबर पर आप सब कॉल करी और दुर्गेश विदर्दी से संपर्क करी। चलिए नमस्ते प्रणाम।